पंच परमेष्ठी भगवान की जय। देवादिदेव आदिम ब्रह्मादिम तीर्थंकर 1008 श्री आदिनाथ भगवान की जय। आचार्य भगवान श्री मानतुंग स्वामी की जय। परम पूज्य अभीक्षण ज्ञानोपयोगी आचार्य भगवान गुरुवर श्री वसुनंदी जी मुनिराज की जय। आचार्य भगवान श्री मानतुंग स्वामी विरचित श्री भक्तामर स्तोत्रम। भक्तामर प्रणत मौलिमणि प्रभाणा मुद्योतकन् दलित पापतमो वितानम् सम्यक् प्रणम्य जिन पादयुगं युगादा वालम्बनं भवजले पतताञ्जनाना यः संस्तुतः सकल वाङ्मये तत्त्वबोधा दुद्भूतबुद्धिपटुभिः सुरलोकनाथैः स्तोत्रैर्जगत्त्रितयचित्ते हरैरुदारैः स्तोषे किलाहमपि तं प्रथमं जिनेन्द्रम् बुद्ध्या विनापि विबुधार्चितपादपीठ स्तोतुं समुद्यतमतिर्विगतत्रपोऽहम् बालं विहाय जलसंस्थितमिन्दुबिम्ब मन्यः क इच्छति जनः सहसा ग्रहीतुम् वक्तुं गुणान् गुणसमुद्रिशशाङ्ककान्ता कस्तीक्षमः सुरिगुरु प्रतिमोऽपि बुद्ध्या कल्पान्तकालपवनो दतिनक्रचक्रम् को वातरीतुमलमम्बुनिधिं भुजाभ्याम् सोऽहन्तथापि तव भक्तिवशान्मुनीश कर्तुं स्तवं विगतशक्तिरपि प्रवृत्तः प्रीत्यात्मवीर्यमविचार्य मृगेन्द्रम् नाभ्येति किं निजशिशोः परिपालनार्थम् अल्पश्रुतं श्रुतवतां परिहासधाम त्वद्भक्तिरेव मुखरी कुरुते बलान्मा यत्कोकिलः किल मधौ मधुरं विरौति तच्चाम्रचारुकलिका निकरैकहेतुः त्वत्संस्तवेन भवसन्तति सन्निबद्धम् पाप
पापङ्क्षणाक्षयमुपैति शरीरभाजा आक्रान्तलोकमलि नीलमशेषमाशु सूर्यांशुभिन्नमिव शार्वरमन्धकारम् मत्वीति नाथ तव संस्तवनं मयेदा मारभ्यते तनुधियापि तव प्रभावा चेतो हरिष्यति सतान्नलिनीदलेषु मुक्ताफलद्युतिमुपैति ननोदबिन्दुः आस्तान्तवस्तव नमस्तसमस्तदोषम् त्वत्सङ्कथापि जगतान् दुरितानि हन्ति दूरे सहस्रकिरणः कुरुते प्रभैव पद्माकरेषु जलजानि विकासभाञ्जी नात्यद्भुतं भुवनभूषणभूतनाथ भूतैर्गुणैर्भुवि भवन्तमभिष्टुवन्तः तुल्या भवन्ति भवतो ननु तेन किं वा भूत्याश्रितं य इह नात्मसमं करोति दृष्ट्वा भवन्तमनिमेषविलोकनीयम् नान्यत्रितोषमुपयाति जनस्य चक्षुः पीत्वापयः शशिकरद्युतिदुग्धसिन्धुः क्षारञ्जलञ्जलनिधे रसितुं क इच्छेत् यहि शान्तरागरुचिभिः परमाणुभिस्त्वम् निर्मापितस्त्रिभुवनैकललामभूत तावन्त एव खलु तेऽप्यणिवः पृथिव्याम् यत्ते समानमपरन् न हि रूपमस्ति वक्त्रङ्क्वति सुरनरोरगनेत्रिहारी निःशेषनिर्जितजगत्त्रितयोपमानम् बिम्बं कलङ्कमलिनं क्व निशाकरस्य यद्वासरि भवति पाण्डुपलाशकल्पम् सम्पूर्णमण्डलशशाङ्ककलाकलाप शुभ्रागुणास्त्रिभुवनं तव लङ्घयन्ति ये संश्रितास्तव
श्रितास्त्रिजगदीश्वर नाथमेकम् कस्तान्निवारयति सञ्चरतो यथेष्टम् चित्रं किमत्र यदि ते त्रिदशाङ्गनाभिर्नीतं मना गपिमनो न विकारमार्गम् कल्पान्तकालमरुता चलिता चलेन किं मन्दरात्रिशिखरं चलितं कदाचित् निर्धूमवर्तिरपवर्जिततैलपूरः कृत्स्नं जगत्त्रयमिदं प्रकटीकरोषि गम्यो न जातु मरुताञ्चलिता चलाना दीपोपरस्त्वमसि नाथ जगत्प्रकाशः नास्तं कदाचिदुपयासि न राहुगम्यः स्पष्टीकरोषि सहसा युगपच्चगन्ति नाम्भोधरोदरनिरुद्धमहाप्रभावः सूर्यातिशायि महिमासि मुनीन्द्रलोके नित्योदयन् दलितमोहमहान्धकारम् गम्यन्न राहुवदनस्य न वारिदाना विभ्राजति तव मुखाब्जमनल्पकान्ति विद्योतयज्जगदपूर्वशशाङ्कबिम्बम् किं शर्वरीषु शशिनान्निविवस्वता वा युष्मन्मुखेन्दुदलितेषु तमःसु नाथ निष्पन्नशालिवन शालिनी जीवलोके कार्यं कियज्जलधरैर्जलभारनम्रैः ज्ञानं यथा त्वयि विभाति कृतावकाशम् नैवं तथा हरिहरादिषु नायकेषु तेजस्फुरन् मणिषु याति यथा महत्त्वम् नैवं तु काचशकले किरणाकुलेऽपि मन्ये वरं हरिहरादय एव दृष्टा दृष्टेषु येषु हृदयं त्वयि तोषमेति किं वीक्षितेन भवता भुवि येन नान्यः
कश्चिन्मनो हरति नाथ भवान्तरेऽपि स्त्रीणां शतानि शतशो जनयन्ति पुत्रान् नान्यासु तन्त्वदुपमं जननी प्रसूता सर्वादिशो दधति भानि सहस्ररश्मिम् प्राचीव दिक्जनयति स्फुरदंशुजालम् त्वामामनन्ति मुनयः परमं पुमांस मादित्यवर्णममलं तमसः पुरस्तात् त्वामेव सम्यगुपलभ्य जयन्ति मृत्युम् नान्यः शिवः शिवपदस्य मुनीन्द्रपन्थः त्वामव्ययं विभुमचिन्त्यमसङ्ख्यमाद्यम् ब्रह्माणमीश्वरमनन्तमनङ्गकीर्तुम् योगीश्वरं विदितयोगमनेकमेकम् ज्ञानस्वरूपममलं प्रवदन्ति सन्तः बुद्धस्त्वमेव विबुधार्चितबुद्धिबोधा त्वं शङ्करोऽसि भुवनत्रयशङ्करत्वात् धातासि धीरशिवमार्गविधिर्विधानात् व्यक्तं त्वमेव भगवन् पुरुषोत्तमोऽसि तुभ्यं नमस्त्रिभुवनार्तिहराय नाथ तुभ्यं नमः क्षितितलामलभूषणाय तुभ्यं नमस्त्रिजगतः परमेश्वराय तुभ्यं नमो जिनभवो दधिशोषणाय को विस्मयोऽत्र यदि नामगुणैरशेषैस्त्वं संश्रितो निरवकाशतया मुनीश दोषैरुपात्तविविधा श्रयजातगर्वैः स्वप्नान्तरेऽपि न कदाचिदपीक्षितोऽसि उच्चैरशोकतरुसंश्रितिमुन्मयूख मा भाति रूपममलं भवतो नितान्तम् स्पष्टोल्लसत्किरणमस्ततमोवितानम् बिम्बं रविरिव पयोधर पार्श्ववर्ती सिंहा
विचित्री विभ्राजते तव वपुः कनकावदातम् बिम्बं वियत् विलसदंशुलतावितानम् तुङ्गोदयात्रिशिरसि सहस्ररश्मिः कुन्दावदातजलचामरचारुशोभम् विभ्राजते तव वपुः कलधौतकान्तम् उद्यच्छशाङ्कशुचिनिर्झर वारिधार मुच्चैस्तटं सुरगिरेरिव शातकौपम् छत्रत्रयन् तव विभाति शशाङ्ककान्त मुच्चैस्थितं स्थगितभानुकरप्रतापम् मुक्ताफलप्रकरजालविवृद्धशोभम् प्रख्यापयत् त्रिजगतः परमेश्वरत्वम् गम्भीरताररवपूरितदिग्विभागस्त्रैलोक्यलोकशुभसङ्गमभूतिदक्षः सद्धर्मराज जय घोषण घोषकः सन् खीदुन्दुभिर्ध्वनति ते यशसः प्रवादी मन्दारसुन्दरनमेरु सुपारिजात सन्तानकादिकुसुमोत्करवृष्टिरुत्था गन्धोदबिन्दुशुभमन्दमरुत्प्रपाता दिव्यादिवः पतति ते वचसान्ततिर्वा शुम्भप्रभा वलय भूरि विभाविभोस्ते लोकत्रये द्युतिमतां द्युतिमाक्षिपन्ति प्रोद्यद्दिवाकरनिरन्तर भूरिसङ्ख्या दीप्त्याचयत्यपि निशामपि सोमसौम्या स्वर्गापवर्गगममार्गविमार्गणेष्टः सद्धर्मितत्वकथनैकपटुस्त्रिलोक्या दिव्यध्वनिर्भवति ते विशदार्थ सर्वा भाषा स्वभाव परिणामगुणैः प्रयोज्यः उन्नेत्रहि मनवपङ्कजपुञ्जकान्ति पर्युल्लसन्नखमयूख शिखाभिराजिता
विरामौ पादौ पदानि तव यत्र जिनेन्द्रधत्तः पद्मानि तत्र विबुधाः परिकल्पयन्ति इत्थं यथा तव विभूतिरभूजिनेन्द्र धर्मोपदेशनविधौ न तथा परस्य यादृक्प्रभा दिनकृतः प्रेतान्धकारा तादृक्कुतो ग्रहगणस्य विकासिनोऽपि श्च्योतन्मदाविलविलोलकपोलमूला मत्तभ्रमरनादविवृद्धकोपम् ऐरावता भमिभमुत्थतमापतन्तम् दृष्ट्वा भयं भवति नो भवदाश्रितानां भिन्ने भकुम्भगलदुज्ज्वलशोणिताक्त मुक्ताफलप्रकरभूषितभूमिभाग बद्धक्रमः क्रमगतं हरिणाधिपोऽपि नाक्रामतिक्रमयुगाचलसंश्रितं ते कल्पान्तकालपवनोत्थतवह्निकल्पम् दावानलञ्ज्वलितमुज्ज्वलमुत्स्फुलिङ्गम् विश्वञ्जिघत्सुमिव सम्मुखमापतन्तम् त्वन्नामकीर्तनजलं शमयत्यशेषम् रक्तीषणं समदकोकिलकण्ठनीलम् क्रोधोद्धतं फणिनमुत्फणमापतन्तम् आक्रामतिक्रमयुगेण निरस्तशङ्कस् त्वन्नामनागदमनि हृदि यस्य पुंसः वल्गतुरङ्गगजगर्जितभीमनाद माजौ बलं बलवतामपि भूपतीना उद्यद्दिवाकरमयूखशिखा पवेत्थम् त्वत्कीर्तनात्तमयिवाशुभिदा मुपैति कुन्ताग्रभिन्नगज शोणितवारिवाह वेगावतारतरणा तुरयोधभीमे युद्धे जयं
विजित दुर्जय जेये पक्षास् त्वत्पाद पंकजवना श्रयिणो लभन्ते अम्भोनिधौ शुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोल्वण वाडवाग्नौ रङ्गतरङ्गशिखरस्थित यानपात्रास् त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति उद्भूतभीषणजलो दरभारभुग्नः शोच्यान्दशामुपगताश्च्युतजीविताशः त्वत्पादपङ्कजरजो मृतदिग्धदेहा मर्त्या भवन्ति मकरध्वजतुल्यरूपः आपादकण्ठमुरुशृङ्खलवेष्टिताङ्गा गाढं बृहन् निगडकोटिनिघृष्टजङ्घा त्वन्नाममन्त्रमनिशं मनुजा स्मरन्तः सत्यः स्वयं विगतबन्धभया भवन्ति मत्तद्विपेन्द्रिमृगराजदवानलाहि सङ्ग्रामवारिधिमहोदरबन्धनोत्थम् तस्याशुनाशमुपयाति भयं भियेव यस्तावकंस्तवमिमं मतिमानधीते स्तोत्रस्रजन् तव जिनेन्द्रियगुणैर्निबद्धा भक्त्या मया विविधवर्णविचित्रे पुष्पाः धत्ते जनो यैह कण्ठगतामजस्रम् तं मानतुङ्गमवशा समुपैति लक्ष्मी तं मानतुङ्गमवशा समुपैति लक्ष्मी तं मानतुङ्गमवशा समुपैति